अंग्रेजी छत्तीसगढ़ी में। स्वागत हे संगवारी हो। आज हरे हमर 20वां दिन अउ ये हरे हमर यात्रा सीखे के 150 शब्द 30 दिन में। आगे बढ़े से पहिली हमन आओ देखन कि हमन कल का का शब्द सीखे रहेन। पहला शब्द रहिस हे हमर टाइम, जेकर मतलब समय होथे। दूसरा शब्द रहिस हे टीम, जेकर मतलब होथे दल या समूह। तीसरा शब्द रहिस हे ट्रस्ट, जेकर मतलब विश्वास होथे, और ट्रस्ट ला समूह के लिए भी उपयोग करे जाथे, जेकर मतलब होथे ट्रस्ट यानी कि समूह, जैसे कि मंदिर वगैरह के ट्रस्ट रथे, बहुत सारा सोशल वर्क यानी कि सामाजिक कार्य करे वाला ट्रस्ट रथे, ओला भी समूह के लिए उपयोग करे जाथे। चौथा शब्द रहिस हे टैलेंट, टैलेंट यानी कि कौशल, और एला प्रतिभा के लिए भी उपयोग करे जाथे, कौशल या प्रतिभा। ट्रूथ हमन देखे रहेन, जेला सच्चाई, जेकर मतलब सच्चाई होथे ट्रूथ, और एकर साथ दो और शब्द के उपयोग होथे, ट्रू यानी कि सही या फॉल्स, जेकर मतलब होथे गलत। True false. Truth मतलब सच्चाई, ट्रू मतलब सच्चा या सही। ये तो रहिस हे कल के शब्द मन संगवारी हो। आओ देखन आज के शब्द मन का का हे। पहला शब्द हे अनकवर। अनकवर, ये दो शब्द, एक उल्टा शब्द हे, काबर एकर आगे में अन लगे हे। अनलॉक, ये भी एक उल्टा शब्द हे, काबर एकर आगे में अन लगे हे। यूनिफॉर्म, एहा एक सिंगल शब्द हे, एक अकेला शब्द हे। अपसाइड, अंडरस्टैंड, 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 एकर उच्चारण देखन। Uncover, uncover, unlock, unlock, uniform, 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 upside, upside, understand, understand. एकर मन के उपयोग देखन कि कैसे एला उपयोग करथे। पहला शब्द हे हमर संगवारी हो अनकवर। अनकवर यानी कि पर्दा उठाना। अनकवर the mystery, सुने होहू, जैसे जासूस वगैरह वाला जो पिक्चर रथे ओमा या टीवी सीरियल में कथे अनकवर या रिवील। एकर ही साथ ही एक और शब्द उपयोग होथे रिवील, यानी कि पर्दा उठाना या खोलना। अनकवर यानी कि खोलना भी होथे और एला ओपन की जगह भी कभी-कभी उपयोग करे जाथे अनकवर। जैसे जनरली कार वगैरह ला अगर ढके रथे तो पर्दा उठाना, हमेशा जनरली पर्दा वगैरह के सापेक्ष में जब ओला खोलना रथे तो ओला उपयोग करे जाथे। कार वगैरह जो ढांक के रखथे ओला कवर कथे, और अनकवर करना यानी कि वो कवर ला ओकर ऊपर से उठाना। तो यहाँ पे हमन सेंटेंस बना हन, Let's uncover or open the birthday gifts. जो बर्थडे यानी कि जन्मदिन हे होथे, गिफ्ट यानी होथे उपहार, जो उपहार होथे ओमन ला अनकवर करना हे, यानी कि जब कोई उपहार देथे तो ओला कवर में ढांक के दे रथे, तो ओला अनकवर करना हे। एकर जो उल्टा शब्द हे, दो ठो शब्द से मिलके बने हे, अन और कवर। जो कवर मतलब होथे कि छुपाना या ओला बंद करना, कवर करना, छुपाना या बंद करना। ओमा जब अन लगा देथन तो बन जाथे अनकवर, यानी कि पर्दा उठाना। यह उल्टा शब्द हे एक तरह से, कवर के उल्टा अनकवर। दूसरा शब्द देखन, दूसरा शब्द हे अनलॉक। अनलॉक, अनलॉक मतलब भी खोलना होथे, अनलॉक मतलब भी खोलना होथे। अब यह ताला वगैरह के सापेक्ष में उपयोग होथे, जैसे कि यहाँ पे लॉक, लॉक मतलब ताला होथे या कोई चीज ला बंद करना होथे, लॉक करना। हिंदी में हमन जब बोलथन या हमर छत्तीसगढ़ी भाषा में बोलथन तो ताला मतलब लॉक, लॉक मतलब ताला, अनलॉक मतलब खोलना, ताला खोलना। तो यहाँ पे उपयोग करे हन, ओला देखथन हमन ह। You can unlock your luck by hard work. Unlock, you can यानी कि तुम कर सकते हो, अनलॉक यानी कि खोल सकते हो, your luck यानी कि लक यानी कि किस्मत, लक यानी कि किस्मत, बाय हार्ड वर्क, यानी कि कठिन परिश्रम से तुम अपने भाग्य या किस्मत का ताला खोल सकते हो। एकर मतलब है। दूसरा शब्द, तीसरा शब्द है आज के हमर मन के यूनिफॉर्म। यूनिफॉर्म, यूनिफॉर्म, यूनिफॉर्म यानी कि गणवेश, या जो ड्रेस हमन बोलथन, जो लइका मन पहनथे, या बहुत सारे कंपनी वाला मन पहनथे, स्कूल टीचर मन पहनथे, और या कोई प्राइवेट जैसे नर्स मन ह हॉस्पिटल वगैरह में पहनथे, तो ओकर मन के ड्रेस रथे, या गणवेश बोले जाथे ओला, जेकर से हमन ह ओमन ला पहचान लेथन कि हाँ, ये नर्स है, ये डॉक्टर है। ओला जो पहचान मिलथे, ओला हमन ह ओकर यूनिफॉर्म बोलथन, या जैसे पुलिस मन पहनथे, ओहा यूनिफॉर्म में ओहा, जेकर से हमन ओला पहचानथन कि ये पुलिस है। एकर वाक्य में उपयोग देखन, The dress they wear is their uniform। जो ड्रेस पहने हे, यानी कि ड्रेस के मतलब भी गणवेश होथे, ड्रेस या जे तरह के पहनावा, एक तरह से ड्रेस मतलब पहनावा, दे मतलब वो, वियर मतलब पहनना, is there यानी कि उनका uniform. The dress they wear is their uniform। जो ड्रेस ओमन पहने, जैसे पहनावा ओमन पहने हैं, वो जो पहनावा ओमन पहने हैं, ओहा ओकर यूनिफॉर्म है, ओहा ओकर गणवेश है। चौथा शब्द है आज के संगवारी हो, अपसाइड। अपसाइड, अपसाइड, एकर से सुनाई में मिलता जुलता है अपसेट। अपसेट यानी कि होथे कि काकरो, कोनो के दिमाग खराब कर देना, यानी कि दुखी होना। अपसेट एक तरह से दुखी होना होथे। और ये अपसाइड है, अपसाइड यानी कि ऊपर की ओर, अप यानी कि ऊपर, डाउन एकर उल्टा होथे, डाउन साइड, डाउन साइड, एमा डाउन लगा दे तो डाउन साइड। आओ एकर उपयोग देखन। Sometimes life become upside down। Sometimes यानी कि कभी कभी होथे, कभी कभी, लाइफ मतलब जीवन, बिकम्स यानी कि बन जाता है, या हो जाता है, बन जाता है या हो जाता है। अपसाइड डाउन यानी कि ऊपर से नीचे, या अपसाइड डाउन के यहाँ पे पूरा मतलब होही उथल पुथल हो जाना, उथल पुथल हो जाना। यहाँ अपसाइड डाउन के पूरा मतलब होही उथल पुथल हो जाना, अपसाइड डाउन यानी कि ऊपर से नीचे हो जाना पूरा। तो एकर पूरा मतलब बनथे कि कभी कभी, समटाइम्स, कभी कभी लाइफ बिकम्स अपसाइड डाउन, कि कभी कभी जो जीवन है, वह जीवन में उथल पुथल हो जाथे या जीवन पूरा उथल पुथल हो जाथे। आज के पांचवा अउ आखिरी शब्द संगवारी हो, अंडरस्टैंड। अंडरस्टैंड, अंडरस्टैंड मतलब होथे समझना या समझ। एकर उपयोग देखथन, We must understand the value of water। We must understand the value of water। We मतलब हम, मस्ट यानी जरूर, अंडरस्टैंड मतलब समझे, वैल्यू मतलब होथे कीमत, वैल्यू मतलब होथे कीमत या महत्व, वाटर मतलब पानी, ऑफ यहाँ पे का के रूप में उपयोग होवत हे, तो एकर पूरा मतलब होथे We must understand the value of water, यानी कि हमन ह जरूरत हे हमन ला समझे के काकर, पानी के महत्व के, हमन ला जरूरत हे पानी के महत्व ला समझे के। We must understand the value of water। हमन ला जरूरत हे पानी के महत्व समझे के। काबर? काबर पानी धीरे धीरे धरती में कम होवत जावत हे और पानी के दुरुपयोग बहुत ज़्यादा बढ़त हे। और जो पानी है, जो पिए के लायक, धरती में बहुत पानी है, लेकिन जो पिए के लायक और साफ पानी है, वो बहुत कम है। और हमन खुशकिस्मत हन संगवारी हो, जो हमन ह ऐसे देश में पैदा हो हन, जहाँ पे पिए के पानी बहुत है। तो उम्मीद करता हूँ, ये तो रहिस आज के पांच शब्द। उम्मीद करता हूँ कि आप मन ला अच्छा से समझ आइस होही। आओ एक बार फिर से पढ़न ये पांचों शब्द ला। पहला शब्द रहिस हे अनकवर, दूसरा शब्द रहिस हे अनलॉक, और हमन देखेन अनकवर के उल्टा होथे कवर, और अनलॉक के उल्टा होथे लॉक, या लॉक के उल्टा अनलॉक। यूनिफॉर्म, अपसाइड, और अपसाइड के हमन उल्टा देखे हन down side, down side. Understand, understand मतलब समझ। एला एक बार पूरा सार ला देखन एकर मन के कि आज हमन का का पढ़े हन। पहला शब्द रहिस हे अनकवर। अनकवर के मतलब होथे पर्दा उठाना या खोलना या ओपन, और एकर उल्टा बन जाथे जब हमन ह कवर कथन। दूसरा शब्द है अनलॉक। अनलॉक मतलब होथे खोलना या ताला खोलना, जेकर उल्टा हो जाथे लॉक। लॉक करना मतलब ताला बंद करना या कोई चीज़ ला बंद करना। यूनिफॉर्म। यूनिफॉर्म मतलब होथे गणवेश या ड्रेस जो पहनथे। अब यहाँ पे यूनिफॉर्म एक स्पेशल खास तरह से ड्रेस होथे, जेला कोई कंपनी या कोई विद्यार्थी मन पहनथे। अपसाइड मतलब होथे ऊपर की ओर, अपसाइड, और एकर से मिलता जुलता जो आवाज़ सुने में एक जैसे आथे, वो हरे अपसेट। अपसेट मतलब कि दुखी होना या खिन्न होना जेला कथे, और एकर उल्टा होथे डाउन साइड। पांचवा और आखिरी शब्द रहिस संगवारी हो अंडरस्टैंड। अंडरस्टैंड मतलब होथे समझ या कोनो चीज़ ला समझ पाना। ये तो रहिस आज के पांच शब्द संगवारी हो। उम्मीद करता हूँ कि आप मन ला अच्छा समझ आइस होही और अच्छा लगिस होही। अगर अच्छा लगिस होही तो अपन संगवारी मन के साथ भी बांटो। और हमन ह सीखत हन अंग्रेजी छत्तीसगढ़ी में, और बस पाँच-पाँच शब्द करके हर दिन। और आज रहिस हे हमर मन के दिन 20वां। अब एकर साथ ही दो मोला विदा, और कल फिर मुलाकात होही अगला पांच शब्द के साथ। तब तक के लिए धन्यवाद।